भाई लोग, आप सभी भोजपुरिया समाज के हमने के तीनों कलाकार के तरफ से हाथ जोड़ के प्रणाम बा। रोज हमने से बता दी कि हम तूफान अकेला, ई राहुल राजा और ई कलू जी बाणे। हमने के घड़ी 3-4 दिन से काफी सुनत नहीं जा और देखे के मिलता यूट्यूब पर कई भोजपुरी के 2-4 गो जो लौंडा छोंडा एक्टर बाड़े सब, हीरो कहा तरह सब साला भोजपुरी के बर्बाद करे पर लागल बाड़े सब। एकदम आज भाई हमारे खून खौलता है कहानी के वीडियो देख के। साला कबो कबो हंसियो वाला मर्द ऐसे बात बोलता है कहानी के मर्द एकदम भोजपुरी बर्बाद कर देले बाड़े। तो सुन को कलाकार बाड़े सब साला भोजपुरी में एक्टर बाड़े सब आवत लाइव आ भोजपुरी के बर्बाद करके रख देले बाड़े सब। ई साला कबो ओकरा से भी बात तो ओकरा से भी बात करत रहे सब, कबो आपस में लड़ल बाड़े सब। अरे साला तनी के आज तक कुछ देश खातिर किलो सरे, कुछ भोजपुरी समाज खातिर आज तक तनी कुछ किलो स, खाली साला आपस में विवाद फैले बाड़े सब। तनी बोलो आज तक का किलो स भोजपुरी समाज के बारे में और जनता के लड़ा रहल बा लोग। हाँ तो भोजपुरी समाज के अलावा के अलावा कुछ का कर सकत रहे सब। अभी देखा ठंडा पर दिन में कुछ उल्टा सीधे सुन लिहन तनी तू कुछ बोला ना तो साला कुछ रामायण वानी दूसरा को सुन लिहन महाभारत साला। भैया हो हम हाथ जोड़ के विनती करत हई रउआ सबनी से कि रउआ सबनी ई कलकार के फेरा में रउआ सबे मत पड़ी। ई सब आपन पेट पाले के चक्कर में ई सब कुछ करा दिहन स। आई कोई के फेरा में बड़न स ना, ई अपने चक्कर में बड़न स। तो भैया हो रउआ सबे विवाद में मत आई। रउआ ई मत देखी कि हम जादव जी हैं, हम पंडित जी हैं, हम बाबू साहब नहीं, हम लोग सब एक हैं। ई फिर एके होयन स हमनी के लड़ा के बझैले बड़ा। ई साला जातिवाद के बारे समर दे, ई सब जातिवाद में फैले बारे में देखावे के भैया हमनी के सब कोई एक बानी जा। ई सब के चक्कर में नहीं पड़े कि उ लोग का करी आपस के मैटर आपस में उ लोग फरियावे। और हम उनको लोग से विनती बा कि तू लोग आपस के मैटर अपने में फरियावा भैया, जनता के बारे एथी मत करो लोग, कोई के लड़ावा बजाओ लोग मत। तनी बोला तो तनी आर्मी लवर तनी तू कुछ बोलो। जय हिंद भाई, वंदे मातरम। हमार कहे के मतलब बा कि आई भारत के सीडीएस विपिन रावत जी जब इनकर शहीद हुई रहन जबी तो कोनो जना स्टार अपने के स्टार कहल लोग नु, कोनो जना स्टार लाइव आके तनी शोक मनैले होखस कि भारत के सीडीएस विपिन रावत जी भारत के नायक भारत के जनरल सपूत वीर सपूत वीर सपूत कोनो जना के बात कहले रहन। कहत रह भोजपुरिया के बड़ा का भोजपुरिया के बढ़ा देनी चोलिया एथी करके गाना गा देता लोग, तो का भोजपुरी तू ही लोग आगे बढ़ा देता रह। भोजपुरी के तू रिडम पचाम तो नहीं रिडम पचावे वाला साला मनोज तिवारी से जाके पूछस, रवि किशन से जाके पूछस। देश के जवान कय गो देश के जवान मरला, कय जना होइला लोग लाइव हैं, कय जना लाइव होइला एको बतिया कहले कि देश के जवान मर गइल बा, सवा शहीद भइल बा। हम सोकी मुंह में बकार नहीं खे, एकर बकार नहीं खे। हम हई स्टार, तू लोग ना स्टार हव का स्टार हव, तू घंटा स्टार हव, तू लोग स्टार ना हव। स्टार ओकरा कह जाला जो दिन रात हमनी के जियावे खातिर बॉर्डर पे खड़ा रहता वो स्टार ह। बार बार जियत नहीं जा, हर बार देश के जवानों के प्रणाम बा। देश में एक वीर सपूत जन्म ले ले, ठीक उनका लोग के बारे में आज तक लोग समूह से बात ना निकलल, अपने में लड़ता लोग, जातिवाद फैलावता लोग। बाबू साहेब, पंडित जी, जादव जी, तीनों आदमी के खून मिला दिया मिला देम। अगर केहू बता दी कि हई जादव जी के खून है, पंडित जी के खून है, हई बाबू साहब के खून है, तो वही दिन से गुलामी लिखा जाए तारा लोग के, गुलामी एकदम कहता नहीं ठोक के खून जाइया मिला देनी या बता दे लोग हई जादव जी के खून है, पंडित जी के खून है, हई बाबू साहब के खून है, तो दिन गुलामी तारा लोग के लिखा जाए। ठीक बा नु, खाली लड़ावो तारा लोग आपस में, जब जहाँ देखो तहाँ ये बात चलता कि कर दिला बड़ा लोग। यार तू लोग यूट्यूब के घर के घर जो ना, अगर मान लो मोबाइल लेते यूट्यूब के लेता तो इनको ने दिया इनको गाली, उनको दिया ई गाली, इनको दिया ई गाली, का ई के देखता त का कहत। इस अपने बकचोदी कइले बारे स। देखा स सनकावा समत भोजपुरिया समाज के ना तो ऐसा तनी के रेलाई होई कि साला यूट्यूब पर एगो व्यू मिलल तनी के मुश्किल हो जाई। अगर आज हमनी के आज पूरा जनता तहनी के गाना ना सुने तो निका रोड पे भीख मांगे लगबा स, भीख एकदम इसका डमरू हो गया है सब। ये सब भोजपुरी कलाकार जितना भोजपुरी एक्टर हैं, हम भी भोजपुरी कलाकार हैं, लेकिन ऐसा हम लोग कभी नहीं करते हैं, भीख मांगे लगबा इसके खिलाफ कभी गाना नहीं गाए हैं। अगर जनता चाह देवे, अगर हमनी के एक हो गए नहीं जा तार लोग फिर उहे हाल हो जाए। देश के जवान मारते सीडीएस विपिन रावत समेत 14 वीर सपूत मराए थे। उस समय मराए नहीं थे, हेलीकॉप्टर क्रैश हुआ था, जिस क्रैश में वो लोग मारे गए थे। क्या उस समय तुम लोग कोई भी कलाकार हो, कोई भी एक्टर हो, कोई भी भोजपुरी इंडस्ट्री का कोई भी हो, चाहे हिंदी का भी, लाइव आके शोक मनैले होखा लोग, कहले बड़ा सब काम कभी मनैले बड़ा लोग, लाइव आके तने कहले बड़ा लोग
कि हम हई हई हाँ। उ हई हमें उनका हतना बा उनका हतना नहीं खे खाली झूठ मूठ के लाइव में आके बोले ला लोग कि हम मेरे लिए जानता भगवान है। भगवान के कुछ ना चाहिए, ना। अपन साले पेट भरता। जनता साले- भगवान है नु तो जनता के बात मानो लोग अब बात मोटा मोटा मानो जनता के। ऐसा लोग हाथ में सिकड़िया गाला में जीन्स जनता के बात आ मानो। जो बात अब फॉर्च्यूनर आ ओवरभर से घुमत रहो आ ओवरी जनता के कुछ बुझात रहत हनी के जनता के बात मानो ठीक बा। जनता के जब भगवान मानता रहनु तो जनता के बात मानो। शांत से जनता रहो जौन लोग कहता ना तो करो भगवान को हमें आपस मत में करो लड़ावो भैया। लोग मत। ना तो ट्रेंडिंग में चलत रहो पेंडिंग में चल लगवा लोग 2-4 दिन में ट्रेंडिंग कौनो से जना के पेंडिंग में कहता अरे जनता खाली के बात हमनी के मानो। बुड़बक बनावो तो जनता के लड़ावा मत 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 करो करा के। लाइव के बाद ई हमनी के मूर्ख समझलन सो जनता के। जातिवाद मत फैलाइए बार-बार बोल रहा है हम भोजपुरी पूछा समाज। तानी- हां तो भाई वो समझ से अनुरोध बा के तीनों कलाकार के तरफ से कि वो सबने एकदम शांति व्यवस्था बना के रखी। यार आंडू पांडू के चक्कर में वो सब मत पड़ी। इस साला भोजपुरी बर्बाद कर दिहन सब। रउआ सब जेकर गाना अच्छा लगे ओकर गाना ओकर खाली गाना सुनी जा। सुनी भी है। हां कोई या के फीलिंग कौन अच्छा भी आओ लगे खेसारी भी आओ हाँ। कोई के गाना अच्छा लगे कोई के गाना सुनी जा। खाली हाँ। हम हमनी- गाना हम के कोनो- फैन रही। हम कोनो कलाकार ना है। सुबह उठिला तो 1600 मारिला शाम के यह नशा रहेला कि 1600 मारे के बा या हमनी के फेरा में ना रहिला जा। जेकर गाना अच्छे लागे तारा लोग के जे कर खेसारी ओकस पवन ओकस रितेश ओकस सब कुछ के सुनो। जातिवाद ना भाई एनी एवर कोई कलाकार हो किसी का जातिवाद गाना ना। आपको अच्छा लगे उसका ना तो सुनिए। जातिवाद करबो लोग तो दिखा दो लोग कि तारा लोग के जादू जी के खून हरियर बा पंडित जी के लाल बा बाबू साहब के उजर बा दिखावो लोग। ये सब छोड़े ना मर्दे अपने में अगर लड़वा लोग तो साला ही देश के ही खा हुई मर्दे देश बर्बाद हो जाई। जैसे अंग्रेज जाकर हुकूमत जमल रहे के देश पर फिर वो जमाई हंस जमा रही हैं हमने के आपस में तगड़ा ओकनी के- टाइट रखना ओकनी के मजबूत मालूम रखना नहीं मिल कर रहना है। सभी भोजपुरिया भाई लोग से कहता नहीं अगर हमके भोजपुरी एक हो जाई तो पूरा मराठी एक हो जाई पूरा पंजाबी सब लोग एक होखे लगी काहे ना एक होई सब ब्यास एक बा लोग ब्यास देश में लोग एकता चाहिए एकता ब्यास लोग एक होके दी तब नु एक होखबा। ब्यास लोग के मजबूत तो होगा हो गइल इंडिया बाकी तभी बढ़ेगा हमार इंडिया हई हो, हमार विकसित करो ऊपर देश हऊ को हो। विकसित अभी हम लोग का देश विकासशील पर है ना विकसित राष्ट्र स्टार बनाओ स्टार के इंडिया बात को ना कोनो जना स्टार ना हव केहू स्टार ना हो। स्टार हो तो जेकरा पे हमनी के जियो त नहीं जाऊ स्टार हो। साला वो सब देश के जवान देश के जो स्टार जवान हो। है रात में स्टार जगते हो। हैं रात भर जगते हैं देश पर रखवाली करते हैं पानी तो में लोग खड़ा रात भइल में ठेउना सोते सर हैं जाला गोड़ में यहाँ जोक पर। धले वालन स तू लोग का एसी में ठट से सुतल बड़ा एकदम गोई लगाना मिलियन में गोई जनता का पैसा ले लो अपन एसी में सुतल बड़ा। आ जवान देखिए जवान कौन पानी सी में खड़ा एक रहेला मिनट। जोक धइले रहेला हाँ। गोड़ में ओकनी के मतलब ओकर स्टार ओकनी के कहल जाला जोन जाना पे तू जिया तर ना नु रहन स हैं देश के जैन भाई राम राम। नमस्कार भाई जोन गलती सही भइल माफ करियो लोग। आ एके नहीं हो रहा बा कि जतिवाद ना भाई जतिवाद ना भाई हमनी के मनुष्य हैं या अरे हम लोग इंसान है यार देश का जवान जाति एके है रही हमनी के इंडियन देश का भविष्य हीरा मोती जाति हम ही एके लोग रही हैं इंडियन हैं और या हम हमनी लोग को के मिलकर रहना है। जय जवान जय किसान हर हर महादेव भारत माता की जय! भारत माता की जय! इनकलाब जिंदाबाद! इनकलाब जिंदाबाद! ए भोजपुरी के छोटे मोटे लौंडे कलकार अब जातिवाद करना बंद कर दो। भारत माता की जय! मेरा देश महान